आज मैं हर आप मन बर लेके आए हौं टमाटर के सूखा चटनी के रेसिपी, जो काफ़ी ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ एला आप मन ककरो भी साथ में खा सकत हव। अउ सबले मजे की बात तो ये हे कि एला आप मन हफ्ता भर भी स्टोर करके रखो ना, फिर भी ये हर खराब नहीं होए। अउ जब मन करिस, एला रोटी, चावल या फिर बच्चा मन के टिफिन बॉक्स में दे सकत हव। ओमन ला एहर काफ़ी ज़्यादा पसंद आही। त अभी टमाटर जो हे, बाजार मन में काफ़ी सस्ता हो चुके हे संगवारी हो। त आप मन एला ज़्यादा मात्रा में बना के फ्रिज में स्टोर करके भी रख सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त टमाटर के चटनी बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हौं ये 8 से 10 टमाटर। त एला मैं हर इसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हौं संगवारी हो। त अभी बाजार मन में देसी टमाटर बढ़िया लाल-लाल आत हे, जेला बहुत ज़्यादा बारीक काटे के बिल्कुल भी जरूरत नइ हे। ओला आप मन बड़े काटहू ना, तभो हर बढ़िया से पक जाथे संगवारी हो। त एकर मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। एकरे साथ म फोरन बर मैं हर इहाँ ले हौं ये थोड़े से बारीक कटे लहसुन, एकरे साथ म दू से तीन हरा मिर्ची के टुकड़ा, आप मन एमा लाल मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव, अउ साथ म ये थोड़े से मेथी पत्ता। त अभी बाजार मन में ताज़ा-ताज़ा मेथी भाजी आत हे संगवारी हो, त अभी ये सीजन म आप मन चटनी नहीं खाया त का खाया, काबर कि ई हर जो हे चटनी के स्वाद ला बढ़ा देथे। अउ एकरे साथ में इहाँ मैं हर ले हौं ये एक कटोरी भर के प्याज भाजी। त प्याज भाजी जब आप मन डाल के बनाहू ना, त एकर ले आप मन के चटनी के स्वाद हर दो गुना ज़्यादा बढ़ जाही, अउ एकर स्वाद हर एकदम अलग आथे संगवारी हो। त आप मन चटनी ला एक बार प्याज भाजी डाल के बनाहू, आप मन के दिल खुश हो जाही ओला खा के। त टमाटर के चटनी बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो एक बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो एक चम्मच के करीब सरसों के दाना, अउ एला बढ़िया से फूटे देबो। त तेल हर जब गरम रही, तभे हमन ला सरसों के दाना ला डालना हे संगवारी हो। अगर कम गरम तेल म आप मन एला डाल दहू ना, त एहर बढ़िया से नइ फूटही, अउ आप मन के चटनी हर फिर कड़वा-कड़वा लगही। त ओकरे बर एला इसे चटचटात ले बढ़िया फोड़ना हे संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डालबो ये बारीक कटे लहसुन, अउ साथ में हरा मिर्ची। एकरे साथ म अब हमन एमा डालबो ये मेथी भाजी ला, अउ साथ म प्याज भाजी ला डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से भुंजाए देना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब चीज ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला इतने पान ही भूंजना हे संगवारी हो। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये टमाटर ला, अउ एला भी बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एला ढक के ज़्यादा आंच में 1 से 2 मिनट बर पके देबो। त ढक के पकाए ले टमाटर ह बहुत जल्दी गल जाथे संगवारी हो। त आप मन एला ढक-ढक के ही पकाहू। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर जो हे वो बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। त टमाटर के चटनी म नमक थोड़े से ज़्यादा ही रखू संगवारी हो, तभे एहर बढ़िया स्वाद आथे, काबर कि टमाटर ह हल्का से खट्टा रथे, त एमा थोड़े से ज़्यादा ही नमक लगथे संगवारी हो। एकरे साथ में आधा छोटे चम्मच हल्दी डाल देबो। हल्दी एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो। बहुत झन मन टमाटर के चटनी म हल्दी नइ डालय, पर हल्दी डाले ले एमा एक अलग से कलर आथे संगवारी हो, अउ खाए म भी एहर बढ़िया लगथे। त एहर आप मन के इच्छा हे संगवारी हो। अगर आप मन ला चटनी म हल्दी पसंद नइ होही, त आप मन एला छोड़ देहू। अउ अब हमन एला फिर से ढक के एला मीडियम आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। त ये चटनी हर बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे। अउ जब कभी आप मन ला कुछ समझ नइ आए कि का बनान, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई कर सकत हो संगवारी हो, काबर कि टमाटर चटनी ही एकमात्र ऐसे हे जेला सब कोई पसंद करथे। अउ अभी बाजार मन में बढ़िया ताज़ा-ताज़ा सब चीज आथे संगवारी हो, त आप मन ये सीजन म तो भरपूर चटनी खाहू। त चटनी ला पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चटनी ह पक के बढ़िया से सूखा हो चुके हे। त अगर आप मन ला एला स्टोर करके रखना हे, त आप मन एला थोड़े से अउ सूखा कर लेहू। पर मैं हर एला थोड़े मात्रा में बनाए हों संगवारी हो, जो कि एहर बहुत जल्दी खत्म हो जाही। त ओकरे बर ये स्टेज में मैं हर एला उतार लेथों। तब मैं हर सिल म पीसे वाला चटनी, मिर्ची चटनी, लाल चटनी अउ ढेंचा चटनी अउ भी बहुत सारा चटनी के रेसिपी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। आप मन ला नाना प्रकार के चटनी मोर चैनल म मिल जाही। त ये लो, हमर गर्मा गर्म टमाटर के सूखा चटनी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ आप मन देखा, बहुत ही कम सामान में एहर कैसे एकदम झटपट बन के तैयार हो जाथे। अउ एकर स्वाद के आगे सारा सब्जी फेल हे संगवारी हो। एला लइका ले सियान तक बड़े चाव से खाही। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। अउ जब भी बनाहू, त मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू, एकर स्वाद आप मन ला कैसे लगिस। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।